ए जीजी, फेर खुलवा गया के यो? और खुलवा गया यो। लागे पूरे दिन इसके गेल लग्या रहणा पड़ेगा कि हाँ, तू कदे खुल ना जा। और के करां तो? बांध दे इसने इब। बांधूं सूं। हाँ, एक बात तो है बेबे। हाँ। माँ थी ना, तो देख के सुथरा लाग्या करता घेर। अर देख के खराब माटी हो रही है, आण का भी जी नहीं करता। पूरा घेर है ना, बाहर भूर का जमा सुथरा राख्या करती, चाहे खाट घाल के बैठ जाओ। सारा ही सुख था माँ का तो, माँ थी ने, जब तो अपणे आण की जरूरत ए कोनी थी प्लाट में, सारा संभाल्या करदी। सही कह बेबे, अर स्याणे आदमी कह्या करे ना, इंसान अपणे पैरां पर खुद कुल्हाड़ी मार लिया करे, वो ए काम आपां ने कर दिया। बहुत गलत करया आपां ने माँ घर तै काढ के न। ए जीजी, सही कहवै तू, फेर आपण ती सासू काढ के गलती कर दी। अर एक सुख भी हो गया। सुख के हो गया? सुख यो हो गया कि सारा दिन किच किच राख्या करदी घर में, डट्या ही कोनी करदी। बावली, वा किच किच अपणे भला खातर कह्या करती। अर वो कह्या करे ना, बूढ़े आदमी ने तो तजुर्बा होया करे, के सही है, के गलत है। अगर वो आपणे रोक टोक करे ना, तो किमे सोच समझ के रोक टोक करया करे। पर वा ए बात सै, किसे ने वा चीज गलत भी लाग जाया करे, ज्यूकर आपां ने लाग गी थी। बेबे, देवर ने कह दे, माँ ने लिया होगा मामा कन तै, घणे दिन हो गए। ए जीजी, जब तेरे देवर ने घालूंगी ना माँ ने लेण खातर, तो तन्ने बेरा है ना, माँ तै भी घणे गुस्सैल आदमी है वे, कती ना भेजे। अर जब बाबू जागा ना, तो बड़ा चुपड़ा के एक आधी बात लगा के अर लिया होगा माँ ने। सुनो के? पाणी पी लियो एक बार, डट जा। बता, के दिक्कत होगी? वो, मैं नू कहूं थी, बाबू ने कह दे और माँ ने लिया और कै दिन हो गए, घर सूना सूना लागण लाग रहा है, माँ बिना जी कोन लाग रहा मेरा। किस मुंह तै कहण लाग रही है तू या बात? और बहुत तावली समझ में आ गई तेरे तो। किसी बात करण लाग रहे थाम, बालकां तै तो गलती हो ही जाया करे, गलती होगी बस, मैं गलती मानण लाग रही हूँ। कह दो बाबू ने, ले आऊंगी माँ ने। या चीज तन्ने उस दिन देखणी थी जिस दिन देख माँ रोण लाग रही थी अर थामने फेर भी नहीं डाटी, वा बूढ़ी लुगाई थारे आगे का खाया करदी। बेरा के बात थी, मेरी उसमें कोई गलती ना थी, गलती तो उसकी थी और लड़ाई भी उसकी थी, मैं बीच में पड़ गई। वा नू बोली, जै या घर तै लिकड़ जाएगी ना, चौधर अपणे हाथ में आ जाएगी, सब किमे फिर आपां चाहवांगे वो ए काम होगा। जब लड़ाई उसकी थी तो तन्ने माँ का साथ देणा चाहिए था, जद क्यों ना बोली? जद तो खड़ी होके साइड में दांदरे पाड़ण लाग रही थी। ना, इसी बात ना है, वा नू बोली कि सासू किसे की ना होया करे, दुरानी जेठानी एक कर रखेंगी ना, जिदे घर बस्या करे। मैं तो उसकी बातां में आ गई थी बस। तू बालक थी, उसकी बातां में आ गई, हैं? मैं कहण लाग रही हूँ, होगी ना गलती, गलती इंसान तै होया करे। और जब मैं कहण लाग रही हूँ कि आज पाछे इसा किमे ना होगा, तुम कह दो बाबू ने, आ जाएगी माँ। और ऊं भी माँ बाप है ना, कदे बालकां की बातां का बुरा ना मान्या करे। हाँ, माँ बाप बालकां की बातां का बुरा ना मान्या करे, और बालक माँ बाप ने किमे कह दो जी, हैं? तो इब के कहना चाहो, नू बताओ, हाथ जोड़ूं के, पैर पकड़ूं थारे? मेरे आगे हाथ पैर जोड़ी काम कोन चाले, जा हाथ जोड़ने है ना, माँ के आगे जोड़। थम माँ ने ले तो आओ, हाथ जोड़ के कहो ना, तो मैं तो पैरां में भी पड़ जाऊंगी, गलती मान लूंगी कि माँ आज पाछे मैं ऐसा कदे किमे ना करूं, हमेशा तेरी सेवा करूंगी। ठीक सै, करूंगा बात बाबू तै। अर वा बात तो बाबू पे ही डिपेंड सै, जागा कोन जा। अर एक बात और कहूँ हूँ, कदे माँ के आए पाछे फेर ये हरकत करे, कदे फेर हेज पाट्या जिठानी खातर। ना, ना, इब मैं किसी की बात ना मानूं शाणा। जुकर तम कहोगे ना, अर इस घर में शांति बनी रहेगी, मैं तो नुए राख लूंगी, इसे में राजी हूँ मैं तो। ठीक सै। बस इब कितना करेगा काम, रोटी खा ले। उरे आण पूछी के तू? तो रोटी तो ल्याऊंगी, भूख लागी होगी, देख कोडाणी हो रहा, 12-1 बज रहा है। कती एकदम तो धोरै आगे और जिब बोली है, डरावै थी के मन्ने? मेरे तै डरै तू? और? ए भगवान, कद तै डरण लग गया, नू तो बता दे। और एकदम तै धोरै आगे बोलण लगी तो डर तो लग जाएगा, चिमकै कोनी आदमी। और लुगाई आवै के इस तरह बात करण लाग रहा है। अरे और कोनी बेरा के बात होगी। हाँ। देखिए, सब्जी ने कती इसी तिसी करके धर राखी खेत की। परै नै डांगर बड़ै हैं, और उरै नै मैं तो आज याले कई दिन में खेत में आया हूँ, जमा खराब माटी करके धर राखी खेत की। सब्जी तो कोनी बनाई आज, मिर्च रगड़ी थी भाठा पे। रोटी उरे लेके आ गई? और? ओ तेरा भला हो जा, इतनी दया आण लगी गई। तो देखिए को डाणी हो रहा, को 4 बजे आके लग गया था तू काम खेत में, मखा भूख लाग आई होगी। तो मिर्च तो रगड़ के लाई होगी। हाँ, लासी की बोतल ले आई हूँ, ओड़े धरी है, चल ओड़े खा ले बैठ कर रोटी। अरे मन्ने भूख कोनी लाग रही, मेरा तो ऐसा जी कर रहा है इसने टिप्पण ने घर ही ले चल अर उड़े जाके खा लूंगा मैं। इब ले आई, खा ले, इब उल्टी लेके जाऊं के? छोड़ इस बात ने, तो रोटी राटी तो खाई जांगी, मेरी बात का जवाब दे। बोल, कौन सी बात का है? बाबू माँ ने लेण गया सै अक नहीं, नू बता दे मने। बाबू तो बखते जा लिया था। ठीक सै, माँ घर में आओ ना, आंदे ए साथ पां पकड़गी, हाथ जोड़गी, गलती मांगेगी अक माँ मेरे तै गलती होगी थी। तो इतना छोह में क्यों आ रहे हो? मांग लूंगी गलती, मैं तो पायां में पड़ जाऊंगी माँ के। छोह में भी ना हुई मैं। तन्ने नू बेरा कोड बड़ा काम करया थमने यो, हैं? सारा दिन आगा आगा घर का काम करया करती वा, अर थमने फिर आंख्यां में सुहावै कोनी वा। तो इसमें मेरी अकेली की गलती है के? तो इसी वा छोटली होगी, तेरी अकेली की ना, तो दोनों ही मिली भगत थी थारी या। ठीक सै स्याणा, वा तो गलती होगी, आगे गलती इसी होवै कोनी। हमने मेरी माँ तै कदे तू कोनी कही, आंख भर के देखा कोनी, अर थमने खून के आंसू रुवाई वा लुगाई। या तो देखो, इब गलती होगी, अर इस गलती का इब तो माफी मांगण लाग रहे, आगे कोनी होवे। वा तो माफी कोनी। सोच लिए जे इब तो पाछे किमे सुण भी ली है तो मन्ने, अर आंदे ए गलती मांगे ना, खाल तार दूंगा अपनी सासू वाली की, पहली बता दी है। ना, गलती मांग लूंगी, कति खाट पे बैठी रोटी देऊंगी मैं, नीचे भी कोनी उतरण देऊं, सारा काम करूंगी, गाबा धोऊंगी उसका, इतनी सेवा करूंगी, जितनी मेरे पे गलती हुई ना, उसका ही मेरा एहसास बहुत हो रहा है। तन्ने नू बेरा है, जिस घर में बुड्ढे अर बुड्ढी ना हो ना, उस घर में ताला लगा ही जाणा पड़े है। अरे घर की रुखाली हो बुड्ढा बुड्ढी तो। या बात तो समझ में आ ही गई, बुड्ढा बुड्ढी बिना किम्मे कोनी होंदा, घर का ताला ही लाग जै सै, अर बालक बिछड़ जै है, घर का नाश ए हो जै है। सारा दिन तो दो आंगल के बालकां ने खिलाया करती, गाल में भी बालक जाओ ना, उनने भी, अरे नू मार, मेरे पोता कद होगा, मेरा बेटा कद होगा, नू रखा हुआ। अरे थारे खातर मरदी होगी, इस घर खातर मरदी होगी। अरे बा कौन सी उसके हाथ पां टूट गए, अक बैठी रोटी मांगे खाट पे, सारा दिन आगा आगा काम करदी हांडे है। हाँ, काम तो करया करदी स्याणा, देख गलती तो हो रही है बहुत बड़ी। तो इन बातां ने पहले ही सोच ले तो, कोडे की बात थी। इब भी सोच ली, बस इब तो माँ आ जाएगी और माँ खातर देख इब जाके मैं खीर और हलवा बनाऊंगी। और देख इब बहुत मेरे खुशी हुई है भाई, माँ जाओगी शांति, तो आप कहोगे ना, मैं नुए करूंगी इब तो। आदमी चाम का प्यारा कोनी हो, काम का प्यारा होया करे, ठीक सै। अर ब्याह थे की घाल दी, घर क्यां ने बालक कोनी रह रही। थोड़ी कही, घणी समझिए इब, आड़े तै अंदाजा ला लिए। चलो इब रोटी खा लो और माँ आ जाओगी शांति, फिर गेले चल पड़ियो घर ने। चल पड़ियो, चल। बहू है ना, कती न्यू आंख्यां में डीडा रही। देख ले, जगदीश आण कोन दे था, हैं? और आसंग भी कोन थी, मेरा जी भी कोन करा था आण कन्ने। हाँ, जगदीश का तो बेरा ही था, जिद्दा तो मैं घाल्या, ना मैं इतना जाए इतने ल्याण। माँ, आगे था मैं। बस, ठीक होगी तो। माँ, ठीक सूं मैं, पर मन्ने बेरा है, जो हमने करया वो ठीक नहीं करया माँ। ए मनीषा, बेटी भीतरां ने आ जाओ ने, गाल में भूंडी कोनी लागो। बाबू, ये बता, किसन ने बेरा, किसन ने कोनी बेरा लाडो, और पाछे और भी लोगां ने बेरा लागे। भीतर बैठ के बतला ले, आ जाओ। बना लेगी, देखा कूलिया में लिकड़ लिकड़ के ना। आ जाओ। हाँ, आ जाओ बेटी। रीमा, ए माँ आगी, आजा। माँ। हाँ। मन्ने लागे वा किमे काम लाग रही है। कोई जिब कोन देख्या के तू आगी। आ जाएगी, किमे नहीं, आगी तो मैं। हाँ माँ। हाँ। आणा तो था माँ, थारा तो घर है यो। माँ, ठीक सै? हाँ, ठीक हूँ बेटे, बैठ जा। तामे ठीक हो गए? हाँ, ठीक सां माँ। कड़े ठीक सां माँ, थारा जावे पीछे ना, हमने तो सुक्का पाणी भी ना पिया, कसूती याद आओ थी माँ। हाँ, याद आंदी होगी, और किमे दुख्या तो कोनी होगा थारा? हाँ? ना माँ। हाँ। हाथ जोड़ के गलती मांगू, मन्ने माफ कर दे। नहीं माँ, गलती तो माफ है, छोट्या में गलती हो जाए, बड़े माफ भी कर दे हैं। पर माँ, जो गलती हमने करी ना, वा गलती माफ करण आली ना थी। जिन माँ बापां ने बचपन ते लेके ओड़ जोड़ करे, पाले पोसे, अर वाए माँ हमने घर ते काढ दी माँ। कोई नहीं बे, जद थारा दिमाग इसा ए था, तामने मेरी बात आच्छी कोनी लागे थी। अर बे, बात तो मैं भी वह करूंगी, मेरे बेटे घर कोनी उजड़न दूं। मैं थारी मारी कहूं बेटी। माँ, तू कुछ भी कह लिए मारती, बस आगे इसी गलती कोनी होवे। अर देखे माँ, बड्डी छोटे तो कह दिया करे, बस मारे पे गलती होगी, बस एहसास हो गया माँ। हाँ। अर माँ, मैं तो नू कहूँ, कहना कहना के है, म्हारे तै गलती हो ना, तो एक आधा टेक भी दिया कर। हाँ, माँ। ना, या गलती मेरी हो जाएगी, मारणा नी चाहिए, चाहे छोटा हो चाहे बड्डा हो, कहण तै समझ जा करे बंदा। एक बारी में समझ में नी आवे, दो बारी कह दे। अरे बेटी, दुनिया घणी चालाक सै, न्यू सोचै कद सी उजड़े। मैं थारे भले की कहूँ हूँ। हाँ, और माँ। मन्ने के ले जाणा है, मैं तो जी ली। माँ, बात बेरा के थी, या काकी ना है के, इसने कान भर दिए इसके कि तेरी माँ सब दिन थामी नै सुणाई जा है, किमे किमे कही जा, थम बोल के जवाब क्यां तै ना देंदी, अर जे ना मान्ने ना तो घर तै काढ द्यो। और या सिखाई मान गई, अर इसनै आके मेरे तै सिखा दिया। मैं भी इसकी बातां में आगी थी, पर माँ आज पाछे मैं इसकी बातां में ना आऊं। जुकर तू कहगी ना, नुए रहवांगे हम। जदे तो बेटी, लोग तो जळे हैं, आपां ठीक बसां हां। अर काकी ताई तो बहकाण की होया करे है, बहकाइयां में नी आणा चाहिए। देख, उनकी बहकाइयां में अपणे घर का नाश होया ना, मैं तेरे मामा के जाके बैठी अर किसे नै बेरा पट्या होगा तो बदनामी होवे घर की। न्यू सोचेंगे, बहुआं नै सासू काढ दी। माँ, इस बात का तो बेरा पट गया मन्ने, काकी ताई कोई किसे की कोनी होंदी, अर उनने जो सिखाया है ना, बहुत गलत सिखाया है। इब पाछे किसे की बातां में कोनी आऊं। बस इब भी मन्ने माफ कर दे, मेरे पे गलती हुई है बहुत बड़ी। ना बेटी, हाथ ना जोड़े, गलती हो भी जाया करे, अर मन्ने कर दी माफ, आगे इसी गलती ना करियो, काकी ताइयां की किसी बहका में ना आइयो, सासू सासू हो बेटी। हाँ माँ, तू चाय बना ले जा। ना, चाय तो बना ल्याऊंगी माँ, तू न्यू बता तेरे खातर खाण का के बणाऊं? ए बे, तेरी मामी ने चूरमा कर राख्या था, इब तो मैं चूरमा खा के आई थी, मन्ने भूख कोनी, इब तो मन्ने चाय की जी आ री है बस। ए माँ, तू चूरमा खावैगी ना, तो रोज मैं चूरमा बना दूंगी तेरे खातर। ठीक सै, मैं इब तो चाय बना के ल्याऊं। बना ल्या। मैं शाम ने तेरे खातर गाजर का हलवा बनाऊंगी माँ। बना ली बेटी, सारे खा लिया। चाय तो प्या दे एक बार, मैं जाके बनाऊं। ना, ना, मैं ल्याऊं चाय बना। ले आऊंगी। हाँ, ये भी इसका पिस्तेवा हो रहा है। वो किसे ने कही थी, तड़के का भूल्या, सांझ ने घर आ जाणा, उसने भूल्या कोन जाणा। या घणी पिस्ता रही है, कोई बात कोनी। हाँ? इनकी भी भरण का नाम नहीं ले रही कती भी। मनीषा। हाँ। भर ली के टंकी पाणी की? बेरा ना, चढ़दा ए कोनी पाणी, अर मोटर चलाए एक घंटा हो गया। बाबू देखेगा तो छो करेगा, मोटर ना बाळांगे आपां। पाणी तो भर जाएगा, वा माँ फेर किच किच लागी करण। के हो गया? क्यां तै बोले माँ? घी पर लड़ाई माच रही सै। न्यू बोली तन्ने घी कोनी छाण्या दाऊं, इसमें अड़ंगा छोड़ दिया, न्यू छोड़ दिया, खामखा की बहस बांधण लागी फेर तन्नू ए। तन्ने बेरा ना, जै घी में फुंदी रह जाए ना तो घी खराब हो जाया करे। अर देखूं भी 1200 रुपये किलो घी है, कितना नुकसान हो जाएगा। भले खातर एक है ना, अर तू ढंग तै काम कर ले ना, किमे कहे कोनी गी माँ। इब देख मैं आगा आगा सारा काम अच्छी तरियां करण लाग रही हूँ, तो माँ मन्ने किमे कहंदी ही कोनी। अच्छा, तन्ने मेर आण लागी के फिर तो बुड्ढी की? अरे मेर ना आंदी, मैं राह सिर की बात कहूँ हूँ। अर जै मेर आ भी गी तो उसमें गलत के है? अर भूल गई उन बातां ने, कोई दिन पहले की तो बात सै, हाथ जोड़ के पैर पकड़ के तन्ने माँ मनाई थी कि माँ आज पाछे मैं किमे कोनी कहूँ। इबे तो कोई दिन होए हैं, जिंदगी पड़ी है। जिंदगी तो पड़ी है, मन्ने माँ भुंडी कोनी लागदी, फेर ओए हरकत करण लागी, जुकर पहला बहस बांध्या करदी। जीजी, इसी तो कोई बात ना है, अर वाए बात सै, तेरा मन का बहम हो रहा है, अर बहम की दवाई ना होया करे। मन्ने लाग्गै माँ ने भड़का दी अर उसकी बातां में फेर आगी तू, हैं? अर तन्ने उसकी हरकत दिखदी कोनी? मैं कोई बालक ना हूँ, ठीक सै, मैं भी अनाज ही खाऊं हूँ, इतना ज्ञान तो मन्ने है, के सही अर के गलत है। बेशक तेरे तै उम्र में छोटी हूँ अर नेक में छोटी हूँ, पर राह सिर की बात कहूंगी ना तो सुणनी भी पड़ जाएंगी। अरे बिन मतलब है, हैं? सारा काम करण लाग रही, अर तो फेर काम भी करे तो अपना ही घर है, अपने होंगे दो आने। Our new बता, जब भैंस बांध राखी तो धीणा आपां ने चाहिए ना, दूध, लासी, घी, बाहर तै लाऊंगे तो कितना खर्चा हो जाएगा। काम तो पसंद आवे है, हैं? इसे बोल मारे सै सीधे। मेरी बात सुन, वा है बुड्ढी लुगाई, अर कह्या करे ना, बुड्ढा दिमाग तो बालकां बरगा हो जाया करे। बुड्ढा दिमाग हो रहा है, बोले तो इस तै सुन के इस तै काढ दिया कर। जै तन्ने लड़ाई दाबनी है तो, अर जै नू चाहणा भी हाँ घमासान मचाणा है, रामायण करनी है, तो भाई बेशक तै बोल ले। रोटी खावे तो धोरै आके खड़ी हो जा सै, हैं? दूध पीवे तो दूध पे ताने दे दे है, सब क्याहें में ताने देवे सै, कोनी सुधरे। वा तो वाए सै, ठीक सै, दो दिन तो भोली मड़गी, फेर वो अपने रंग दिखाने शुरू कर दिए उसने, अर तू कोनी सुधरे, तन्ने तो उसकी घणी मेर आण लागी। ठीक सै बेबे, मैं आगे कोनी कहूँ तन्ने। मन्ने मेर ना आंदी, अर वाए बात सै कि मैं कह दूंगी तो लड़ाई तैयार है, फेर तू फेर कहेगी कि तू मन्ने देख कर राजी ना है। घर बसाण खातर ना दो बोले तो एक ने चुप होणा पड़या करे, जिब जा घर बस्या करे। जब दोनों एक जिसे होगे तो घर ना बसे फेर वो। तो मैं तो चुप सूं, मन्ने के कह दिया? बहस तो वाए बांध रही बस है। तो फिर चुपचाप है ना, जो काम है ना वो काम करी जा। नी माँ पागल ना है कि माँ के सीम कोन जांग रे कि हाँ ले जिब के जिब लड़ाई करने तैयार हो जाएगी माँ। लड़ाई तो वाए कर सै, मैं कितनी लड़ाई कर दी? ए भाई, लड़ाई माफ कर भाई, मन्नै माफ कर, ठीक सै, मेरे तै माथा ना मारया जा। ठीक सै, तेरे गेल कोनी माथा मारूं, जब तेरे ऊपर ताने पड़ेंगे ना, जब देखूंगी तन्नै, फेर कहूंगी मेरे ती। मैं इसे काम करूँ ही कोनी के माँ मन्नै ताने दे, आपकी गलती देखे कोनी। के करे है भाई? अमित, उरै यो डंगा हो रहा था, यो पाड़ा देख गजरा। यो तो सही, स्प्रे मारना पड़ेगा भाई इसमें। हाँ, स्प्रे और मरवा दे। देख, यो खापरा ठेठ तै लेके उड़ै ती ना, सीधा सीधा सारा खेत में गेहूं बढ़िया है, उरै कम है। बीज कम पड़्योड़ा पाओ काढ़ के। वाह शेर वाह, मान के बीज कम पड़्योड़ा कोनी। और के? खाद कम छिदाई, यो खाद का फर्क है। जड़ै गोबर खाद बढ़िया लाग रही ना, उड़ै देख न्यारे गेहूं है, और उरै खाद पड़्योड़ी कोनी, इस चीज का फर्क सै। अरे इब का मैं न्यू कहूं था भाई, यो तूड़ा पड़्या है अपना, यो और छिदा दियो, गोड़ी गेल छिदवा दी, खाद लाग जी। अरे तो दाऊ गल जा, न्यू छुटवाया था, इब की बार यो गल जा, और फिर इसकी बढ़िया खाद लगेगी। न्यू है, जगह भी रिया है। एक कट्टा गेहूं का बन जा राड़े। मन्नै न्यू लाग्गै अमित। हाँ। इब काल है ना, जितनी बार अपन फसल बोई है ना, उन तै सब तै बढ़िया गेहूं इब काल है अपने खेत में। अपने तो बढ़िया, लेकिन मोहर सिंह आली भी घणी बढ़िया। देखी तन्नै, जमा काली काली गेहूं है। फेर क्या स्प्रे वो मरवा ली उनने, अपने बिना स्प्रे के गेहूं एक बार भी कोनी मरवाई मन्नै इब ती, घर नै खाण खातर राख राखे हैं ये मन्नै। हाँ, उनने तो ड्रेन आला पानी भी लगाया हो, गंदा नाला आला। लगाण दे। अर सुण, हेर में है ना, सब तै ज्यादा गेहूं होंगे, तन्नै आज की कही याद राख लिए, इतनी सी टुकड़ी में जै इतने गेहूं किसे के भी हो जां ना, मन्नै कह दिए। सही है भाई, या बात तो ठीक है। अर एक बात और, इब तो किमे मेहनत कोनी करदे आप ही। टेम तो माँ बाबू का था, कितनी मेहनत करया करदे, सारे काम हाथ तै करया करदे, अर फिर भी राम का भरोसा रहना पड़दा। हाँ, राम बरस जाएगा तो किमे दो दाने हो जाए खेत में। आजकल तो ट्यूबवेल टाबल ये घणा सिस्टम चल गया। मेहनत करा करदे ना, जिब्बे तो 100-100 साल आदमी जिया करदे, 105-5 साल, 95 साल की तो मेरी दादी होगी मरी, है ना, बेरा हो तो तन्नै। तो तेरी दादी, मेरी दादी अलग सै के? हाँ। तू भी भाई जमा ए भूल जा। वाह, याद रहेगी, मैं उसका भरोसा में भूल गया, केपी का भरोसा में। अच्छा। हाँ, तो मैं न्यू कहूँ, जिब बाबू मेहनत घणी करया करदे भाई, अर तो भी अपणे कम फसल होया करदी। हाँ, या तो सही। फिर ये खाद खूद कड़ै चाल्या करदे इतना, यो गोबर वाला ही गेर दिया करदे। हाँ, तो जो देसी चीजें ही और थोड़ी हो यार। हाँ, देसी खाया करदे अर देसी पहरा ओढ़ा करा करदे। ये देख या टी-शर्ट सै, कै रुपया की आ री है? 700 रुपया की आ री है। 700 रुपया में पहले सारा घर का कपड़ा लेके पूरी साल पहर लिया करदे। वो जमाना भी तो और था, आजकल तो महंगाई का टेम सै, हैं? 200 रुपया तै घाट तो घर में सब्जी भी कोनी आंदी एक टेम की भाई। सब्जी, अरे पूरी पूरी साल एक एक वो खाया करदे, बाजरा खाया करदे, कदे चने, एक आधी बार राम बरस जांदा, वे फसल जिब होया करदी। अरे इब पानी की भी यार, इब तो जो भी फसल आप चाह ना, सारा की सारी बू जा। अर बगैर सीजन की, इब देख, सब्जी देख ले, गाजरां कोई टेम कोनी ना, गर्मियां में गाजरां होंगी। इब जिस चीज का ना होता ना, वा फसल भी बनी पाओ। तकनीकी का टेम आ रहा है ना यार, किमे यो पॉली हाउस लगा दे हैं खेतां में और उसमें बना ले हैं सब्जी सब्जी आपके। बना ले ना, उन चीजां का नुकसान भी है। तन्नै न्यू बेरा कितनी बीमारी बढ़ रही है, वे सारा कारण यो ए तो है। तो लोग मानदे तो कोनी। और मान जाओगे, कोई बड्डी बीमारी आ जाएगी, जिस तरह कोरोना आई थी, उस टाइम पर आदमी किस तरह मरे थे, पटापट पटापट, हॉस्पिटल में भी जगह ना पाई थी। इनका कोनी समझ में आवे भाई, समझ में जिद आवेगा, जिद ये दुविधा में पड़ जाएंगे। मन्नै सही काम करा है, मैं तो तेरे ती भी नाट गया था, बाबू ते भी नाट गया था। मैं इब की बार है ना बाबू, स्प्रे सप्रे किम्मे भी ना करवा दिए गेहूं में, कति देसी गेहूं है, चाहे चार बोरी होई हो, पर बढ़िया रहूं, घर नै खाण नै ये राखिए अपना तो। हाँ, गेहूं तो ठीक सै। चल, सिरसम और देख आवां भाई फिर। चल, मूली पाड़ लावांगे सिरसम में तै। पालक तोड़ ले, चालिए सब्जी बना ले आज उसकी। सब दिन फोन में बड़े रहो। के बात होगी? फोन ही तो चलाऊं। बात तो बिगड़ती जाण लाग रही है। ये कौन सी बात बिगड़ गई? वा फेर तो माँ गेल कलेश करण लाग रही है। माँ नू कहवै, माँ नू कहवै है। तमने बेरा है, पुरानी बात भूली थोड़ी ना जा है, पर फिर भी उसकै अक्कल ना आ रही। माँ गेल खसिया राखै वा 24 घंटे। पहले आई जिब तो नू कहवै थी के इब मन्नै माँ तै गलती मान ली, आगे तै सुथरी ढाल रह्या करूंगी, सासू बहू माँ बेटी की ढाल रह्या करांगी। इब कड़ै गई वे बात बड़ी बड़ी? माँ ने किमे कह दी होगी दो तीन बात उसतै, अर उन्ने पर चिढ़ खा री है कि मेरे तै क्यां तै कही, मेरे तै क्यों बोली वा। बड़े छोटे कह भी दिया करें, अर बड़े जो कह्या करें वो अच्छे खातर ही कह्या करें। अर माँ ने तो ठीक ए कही थी, घी के ऊपर बात थी, घी ढंग तै कोन छाणा उसने, नूणी रहगी थी, तो माँ नू बोली खराब हो जाएगा घी, यो ढंग तै कर ले। आके न छात पर मेरे सिर पर चढ़गी कि तन्ने सिर पर बिठा राखी, तन्ने मेर आवे है, तन्ने के लोभ सै, मन्ने बेरा तू जमीन नाम कराणा चाहती होगी, बेरा नी के का के बोल थी। पागल हो रही है, दिमाग बैठ रहा है उसका तो। अर एक बात और आगे आई थी। के? घी कौन काढ़्या करे अपना? हाँ। कौन काढ़्या करे घी? वाए काढ़े थी। वाए काढ़्या करे। हाँ। इनका रामबल होर का लासी लेके जाया करे। जी लासी ले जाओ, उनका आया था उलाहना, बोल्या सारी लासी में घी तिरी जा है, लखण कोन के। तो और के कह थी माँ, नू ए कह थी, 1200 रुपये किलो घी हो रहा है, दो आने किमे बच जा तो शांति ना होंदी के इसका? इसके के शांति हो थी, भाई तै ही बात करनी पड़ेगी। मैं तो किमे कह कोन सकदा, छोटा हो गया। बाकी तू समझा। क्यों कोनी कह सकती? राशि की बात होया करे ना, वो छोटा बड़ा ना देख्या करे। जब घर बसता हो ना तो बसाणा चाहिए, पर मन्ने तो नू कोनी लागता कि घर बसेगा। फिर? आए दिन रोज की रोज नई नई रामायण। इब तो वा ए बात सै, माँ ने तो के कह दी, वो कह्या करे ना, बुढ़ापा में तो बालकां बरगा दिमाग हो जा है। जब दो बात किमे कह भी दे है तो सुन ले, कौन से गुमड़े लिकड़ा फिर इसका। इतनी समझ होंदी तो आज या इतनी बड़ी बात थोड़ी ना होंदी। हैं, बता, छोटी छोटी बातां पे के तो राम तै न्यू भी तो कह सके, कोई ना माँ गलती होगी, आगे तै ध्यान राख लूंगी। मैं तो कहूँ थी, कोई दिन घर नै जाया जा, तेरा दिमाग ठीक हो जा तो। थम तो मन्ने घर नै देख कर राजी कोनी, थम तो मन्ने घर तै काढ़ द्यो। ये बात और है इसकी। वा ए बात है ना, गधे की आंख में घी घालेगा ना, तो वा नू कहेगा, मेरी फोड़ेगा। वा ए बात बन रही है जम्मा। तो के करां इब, नू तो बताओ। अर जब फेर उसी गलती दोबारा होगी ना, माँ जै इस घर तै चली गई, तो आवै नहीं गी बहू उड़ै का। ना, माँ ने कोन जाण द्यां। तो इब करां के? मैं भाई तै बात करूंगा, आराम तै बैठ के प्यार प्रेम तै समझाऊंगा, क्योंकि लड़ाई भी नहीं होनी चाहिए। मैं सीधी भाई तै नू कहूंगा, न्यू न्यू करे तो भाई ने भी तो छो आवेगा, फिर लोग तमाशा देखेंगे, तो गाम राम में बात फैल जाएगी। तो मैं कोन चाहता कि अपना बस्या बसाया ढूंढ उजड़ जाए। या तो है यार, नू बताऊं ना, बसाणा तो बहुत औखा है, उजाड़निया तो एक मिनट में उजाड़ दे है। दुनिया तमाशे देखे वह न्यारी। बता, फिर भी इसने ज्ञान कोन्या, फिर नू कह मैं तो अच्छे घरां की हूँ, मैं न्यू हूँ, मन्ने तो पाछे नू देख्या था। अर जे इतना किमे देख रख्या हो तो बसा क्यों ना लिया अपना घर? बसा कड़े तै लियो थी, मेन खट्यापे तो इसकी माँ ही कर रही है। 24 घंटे मैं कदे बड़ूं ना घरां, फोन चालदा पावे है, माँ न्यू करूँ, माँ वो करूँ, माँ यूं करूँ। जो छोरी आपकी माँ की मानेगी ना, वो घर कदे कोनी बसे। मन्ने तो इसकी माँ भी इसी लागे है। नी कहंदी नी के बेटी अपना काम पर ध्यान दे ले, इतना फोन चलाण लाग रही तू, के घर ना काम कोनी? यही तो दिक्कत है, मेन दिक्कत तो इनका घर ते ही चाल रही है। थम जेठ जी तै बात करियो। अरे वा ए बात, आपां कहवांगे ना तो लड़ाई तैयार है, नू कहेंगे आपस में घर के घर में कुंड बजा रही है ये, दूसरे की जरूरत कोनी। थम कह दियो, आराम तै समझा देंगे। जब भी तो मैं कोन कहंदा, मैं कहूंगा तो मेरे सर पर चढ़ेगी, नू कहेगी, नुए तो तेरी बहू ने मैं अच्छी कोन लागदी, नुए तू सिर पर चढ़ गया, मन्ने तो काढ़ना चाहो, मन्ने मार दियो, आजकल बात बनदी बार कोन लागदी। ठीक सै, ले मैं पाणी ले आऊं एक बार। ठीक सै। नू कहोगे पाणी भी ना बुझ्या, बाहर तै आया था। ना, ना, पाणी तो मैंने पी लिया था, रहण दे, कोई बात कोनी। रोटी घाल राखी है? रोटी बना रखी है, लिया दी। चल भीतर ही चल, थोड़े खाऊंगा, और तो बाबू आंदा होगा। भैंसां का भी राक्कस सौदा हो। क्यों इस रेत न उरा न करण लाग रहा है? कर दी देख, को डांगर डूंगर बांधा, सही हो जाएगा यो। डांगर क्यां का बांधेगा? या तो सूख गी, इब कोनी होगा इसकी छाया। अरे फूट्या होगी इब, कैसे पेड़ पौधे फूटण लागेंगे जिदे। स्याणा, कुकर फूटेगी, तन्ने के ज्ञान कोनी। यो छोत के जा लिया इसका, म्हैसां न खस खस के न देखिए, इब का कोनी फूटा और साले फूट्या दिया। मैं भी न्यू सोचूं था, मैं के बेरा फूट्या हुआ है ना, पसीना काढ़ के उरा और कोई पेड़ लगा देंदे। मैं तो गाम भी की जो दो तीन बारी सूत बैठी है, इन बहुआं ने कोन डंडवाल करी, हैं, नी फूट भी आंदी। कोई नी, इसने कढ़वा के ना कोई और पेड़ा ला दे तेरी पसंद का, बकान लावे के और किमे लावे। बकान का के लावांगे, नरे पत्ते पत्ते पड़ेंगे। और ल्यावांगे को, के बोले, पापड़ी पुपड़ी, गहरी छाया, डांगरां बैठ के न्याल हो जाए। को हूँ। और बता ले। बेरा ना सरसा दुखा है। ये मता कोनी। के हो गया? ये बूट की लाग गया था। हाँ। मैं लेकर दूं थोड़ा, के बेरा बहम लागू, जिद आराम हो जाए सर में। इब तू नाटा है इसे। सिर की बात बताऊं, तन्ने भी बुराई पहले ही सूझ रही। बुराई पहले सूझ जावा है? तेरा कहने का मतलब क्या है? क्या हो गया? होवा के था, वा तेरी ताई मन कोरी गुजर गई। अच्छा, जिद्दा मोर इतने भूंडे बोलने लाग रहे थे के? तड़के पूरा को काटा ठा रखा था, मन्ने के बेरा था मेरी ताई नै ले जाएंगे। और मोर और कोतरी 3-4 दिन हो गए, जके कोनी ले रहे थे। सोचूं तो मैं भी थी, मखा कोई न कोई बगड़ में बुराई होण आली है, मन्ने के बेरा अपने कुणबा में होवेगी। देख, ऊं तो उम्र भी हो रही थी, और ऊं देखा तो ठडेरी पड़ी थी। जब दो एक साल और बैठी रह जाए ना, तो ले पड़पोता मुंह और देख ले। ना हो, उम्र के हो रही थी, इबे तो जावां थे खेत में, आवां थे जद बारणे में बैठी पावै थी, सारी हाण बोल्या बिना टिपण ए कोनी देती, बोल जमा टाली बरगा पड़्या था, इसी सुथरी बोल्या करदी। अर जिद्दे तो कहूँ हूँ, इब तो उसका पोता ब्याह दिया था वो, जयसिंह आला छोरा। आहो। हैं? बता, थोड़े दिन और बैठी रहंदी, तो पड़पोते का मुंह देख लेंदे, के पड़पोती का मुंह देख लेंदी, एक पीढ़ी और देख जांदी। न्यू तो देख चालदी रहेंगी पीढ़ी, our new कहूँ आड़ै बात ना लावे, अपने तो सागी है और सारे जा लिए, अर चाल दाग पै चालांगे, मैं तो चुंदड़ी ले जाऊंगी, अर तू चाल मेरे आगे आगे। सागी कोनी, देहळ पाणी की बस रही सै, तन्ने भी कति गद्दड़ बन रही सै। मन्ने तो स्याणा बात इसी करे हैं, जणु अपने हैं। देख, वो तो पुरानी उठ बैठ सै, हाँ। और ये उनका दलबा घर का कदे देहळ पाड़े सै। सागी कोनी अपने ये। और वो दादा मूला मूला कोनी होया करता के? अच्छा। उनकी देहळ पे ही है, पर अपने बूढ़ला कदे तो उठ बैठ सै, तो इसा लागे जणु सागी बरगे सै। सागी इन्ने कदे भेदभाव कोनी राख्या, ना कदे न्यू कही ताम म्हारे कोनी, इसी कोई बातें कोनी करया करती। ब्याह शादियां में चूल्हा नूंद, आणा जाणा, घर पर का काम रहे सै। हाँ। या है ना, जिस दिन नवक कोनी देख के राजी होया करते। अच्छा, अपना मूला लागे थे। अपन ने परिवार ने साथ दिया था। अच्छा। जिद का ये अपन ने, मैंने न्यू गाम राम भी आधा न्यू का है, आगे तो नहीं कहे हैं। हाँ, फिर मैं के झूठ बोलूं हूँ, न्यू राखा, और न्यू कहूँ स्याणा, ये जाऊं तो गी, मेरे तो न्यू है, जण ओड़े बैठी पावेगी, मन्ने पूछेगी। मन्ने तो रोणा आवे। रुक जा, उड़ै फफड़े मत ठा दिए, बूढ़ी लुगाई है, भजन करेंगे, रोंदे भूंडे लागोगे। ना, एक बारी तो देख स्याणा दुख उठेगा मेरा तो, चाहे मन्ने। ले, या लुगाई का भी असली काम सै भाई। चल, मैं भी लिया चुंदड़ी चांदड़ी तू। आहो। हैं? और मैं चालूं इतना आज की। आहो। हाय री माँ। हाँ माँ। आधा तो सिर पाछे तो उघाड़ा पड़्या तेरा, आधा आगे तो, ई चुन्नी के सो की न्यू धरी बे सिर पे? कित? ए माँ, देखी ए कोनी मन्ने तो। देखी कोनी? लतड़ां का तो कम तै कम ध्यान होणा चाहिए। भीजा सै के सिर पे सै के ना सै। हैं, कहंदी तो हमने फिर भूंडी लागूंगी मेरी माँ। ए माँ, कोन लागदी भूंडी, तेरा हक सै कह दिया कर, फिर कोन देखी मन्ने। हाँ, तू तो इसे बात का बतंगड़ बना लेगी। माँ ने तो मेरी चुन्नी का भी ध्यान रखा है, हैं? तम खुद तो ध्यान रख नहीं सकती। आए माँ, क्यां खातर कहूंगी मैं, नू बता, तू बड्डी सै, तेरा कहण का हक सै पूरा। अर ये टोपिया क्यां तै फूक दिया, के रांध्या था? ए माँ, चावल बनाए थे, अर लाग गए, मैं और काम लाग गई। इसमें पानी घाल के छोड़ दे, इब्बे कोनी मंजा यो, ना दिहाड़े पर है, फिर गल जाएंगे। ठीक सै? हाँ माँ, ये पानी घाल के छोड़ दूंगी इसने। मनीषा के करे है? वो भीतर होगी माँ। अच्छा, मैं नू कहूँ थी। हाँ। वा तेरी ताई मनकोरी मरगी। अच्छा। हाँ। ए माँ, नू क्यूकर? क्यूकर के? नू कह थी वा पड़ोसन रामफल की बहू, उसने पूछूं थी, मखा वा तो ठीक थी। नू बोली ठीक तो थी, वो बोले वो छोरे की बहू बतावे थी, बोले तड़के चा पी। हाँ। और बोले हटके चा की रोटियां की पूछण गई, तो बोले तो सोड़ उघाड़ के देखण लागे, सुत्ती पड़ी है, बोली कोनी, मरगी वा तो। ए माँ। हाँ, वो दवाई तो चाल्या करती, वो तो बडेरी थी, इतना धोखा भी कोनी। फिर वो दुनिया में तो जाण ने किसे का जी भी नहीं करता बेटी। नू तो सही माँ। हाँ। और भगवान का आगे किसकी चाले सै? ना, और मैं है ना दाग पे जाऊं हूँ, वो तो भजन करेंगे, तामे फेर जाया करियो। आज मैं और तेरा सुसरा बिग जावां, मैं तो चुंदड़ी उढ़ा आऊंगी। हाँ। हैं, मेरे तो बड्डी थी, मैं उसकी दुरानी हूँ, जिठानी थी वा मेरी, नेग बना है लतड़ा उढ़ान का। हैं? ए माँ, फिर चा तो बना दूं, चा पी जाइए, दे बाड़ा मत आई। ना, चा चू कोनी पींदी मैं, के बेरा ओड़ा सारे इकट्ठे हो रहे, नू कह देंगे, वो आई कोनी है, हैं? सवेरे की हो रही है वा, ठीक सै बेटी? ठीक सै माँ। काम संगवा ले, तामे मैं चुंदड़ी काढ़ ल्याऊं भीतर तै। ठीक सै माँ, तू जाया फिर। ये भी राम ना खा। ओहो, मोतर माँ तो उरे बाहर काढण ला री। मैं नीचे टोहया था ना। माँ ने कई दिन हो गए थे, कहंदी ने छात पे झाड़ू काढ़या, अर धन्य में को रवे, फिर आज घर न थी, नू बोली जा ऊपर झाड़ू काढ़ के आ, मखा ला कर आऊं साफ। एक बात तो है। हाँ। माँ नू कह दे ना, यो काम करना है, जिब काम करो, आप तो थमने दिखा कोनी, अकुरा। बस काम का चक्कर में भूल गई थी सैना, एक तू भी मेरे के लड़ने आया के? लड़न कोनी आया, मैं तो किमे जरूरी बात बताणा आया हूँ तन्ने। जरूरी बात है? हाँ। के बात है? ब्याह के पाछे उस नवीन का फोन आया आज मेरे कने। अच्छा। तेरे चाचा आला छोरा का। हाँ, अच्छा, फिर के बोल्या तो मेरा भाई? के बोलना, नुए राजी खुशी की, मैं बोला आज किस तरह याद आई? हैं। फिर नु बोला जी मेरा प्रमोशन हो गया। हैं। जब मन्ने नु सोची कि जिद बात कर लूंगा, ठीक। अच्छा। मैनेजर बन गया वो कंपनी में। अच्छा, या तो बहुत खुशी की बात सै। खुशी की बात तो है, पर मैं तन्ने नू कहूँ हूँ, घर की भाई काका लिखणिया, इब वो उस कंपनी में सुपरवाइजर है, मन्ने भी राख लेगा, मेरी भी करवा दे किते नौकरी की बात है। चुप हो जिए, नाम मत ना लेवे, नहीं तो पूरी जिंदगी उलाहने देओगे म्हारती। अर मेरे माँ बाप ने तो जीने कोन देओगे कि थारा जमाई हमने लगवाया। कुण कोन जीण देगा? मेरा काका होर अर मेरा भाई होर, उलाहना तो म्हारती देओगे ना, मेरे माँ बाप ने कोनी जीण देओगे। क्यां का उलाहना देंगे, बताइए एक बार। उलाहना यो है कि भाई थारा जमाई हमने नौकरी लगवाया। ओ तेरी का, सच में बावली रह गई रे, आदिवासी जमाना में जीण लाग रही है कती, है ना? मैं सच कहूँ हूँ, आजकल कोई किसे का कोनी होंदा। तन्ने नू भी बेरा है, नवीन का मन में 1% भी कोनी, मन्ने सगे जीजा जिसा मानना वो। तो जीजा तो मानना है, मान ली तेरी या बात, लेकिन भाई तो मेरा है अर मन्ने बेरा है उनका। तन्ने एक बात का बेरा है, घणी लुगाई आली बात ना करे, लुगाई आला तो दिमाग खराब, बुड्ढी ठहरी इसी बात करया करे, अर तू भी इसी बात करण लाग रही है, मन्ने तो घिना हो रही सच में। सच में, तू मान जा, सै ना मन्ने सारा बातां का बेरा है, मेरे घर के जिसे सै। देख, नू बता, एक तो पूरी साल में 20,000 रुपये बचेंगे, अर एक महीना में 20-25 हजार रुपये बचेंगे, किम्मे फर्क ना मानना तू। फर्क है? ये तू सोचे के है, म्हामे भुंडे हो जावां के? नौकरी तो लगवा देगा, मान ली तेरी बात है, अर पूरी जिंदगी नी जीण देओगे मन्ने, आड़ती उलाहना होगा। किम्मे उलाहना ना आवे, इन सब बातां ने छोड़ अर जाके उसतै बातचीत कर लिए। नु कह तेरे जीजा नू, नु कह भाई मेरी भी करवा किते बातचीत। मैं कोनी करूँ बात, ठीक सै, मेरे गेल चाहे लड़ाई कर अर चाहे किम्मे कर, और किते काम देख ले अपना। तू तो ना कति पक्का जिद्दी है, जिद्दी ने पकड़ के बैठ जा ना, उसने पकड़ के बैठे जा, अर पाछे मन्ने ना कहिए, मैं बात करूंगा उसते आज। क्यों करेगा बात? तन्ने तो नुए लागे आराम सा, तन्ने नु बेरा घर में कितने खर्चे हो, अर आगे आगे खर्चा बढ़ेगा, कम थोड़ी होगा। इससे अच्छा तो मैं मेरे बाबू तै बात कर लूंगी, काका आला छोरा तै बात कती भी कोनी करूं। बाबू कित लगवाओगा? बाबू तो फार्म कर रखे हैं, मुर्गे फार्म में लगवाओगा। तो उड़े लाग जाइए, काम तो कम ए हो है। बिहारी सूं मैं कोई, काम तो कम ए हो सै, उड़े बीट गेरी जाऊंगा मुर्गा की। एक तो पढ़ा लिखा हो, एक झाड़ू पोछा करे, फर्क कोनी हो काम में। तू के मानने सै, तन्ने तो बस नौकरी नौकरी दिखे सै। नौकरी, नौकरी। नू तो ना दिखदी कि हमारी बेइज्जती होगी। बेइज्जती? अरे नौकरी लग पाछे इज्जत बण्या करे, बेइज्जती होया करे, बता या बात तू मन्ने। इज्जत तो थोड़े दिन बनेगी, ये ताने लागेंगे ना छाती पे, जब बेरा पटेगा तन्ने। कद्दे ना समझ सके, इस दिमाग में तेरा भूस बड़ा है, भूस, ठीक सै? ठीक सै, तन्ने मैं खारी लागू सूं, अर कर लिए जाके बात, अर देखूंगी लगवाओगा तन्ने नौकरी। बेरा सै मन्ने जिसे मेरे काका होर सै। इसे तो तोड़ के घेर दो, फिर ब्याह शादी में भी आणा जाणा ना रखा करो उनका गेली। कोनी रखा। कोनी रखा, ये सीखोगे और के करोगे? ये बेरा आवै तन्ने उनकी, बेरा कोनी के दिखे सै उनमें। कर ले नौकरी की बात, बिन मतलब बहस बांधण आया सै। हाँ अमित, अड्डा पै इसा के ब्याह रहा था, तू तड़के गया, ईब आया है। तेरा बाबू नू कह था खेत में जाणा था, वो लाइन बदलनी थी, न्यूं तै न्यूं नै गेरनी थी, एकला दुख पावेगा, तो हमने गेले ले जा रे। तो माँ, मैं के नाटूं था, नौकरी का फार्म लिकड़ रहा था, वो भरण जा रहा था मैं। ले भाई कुलदीप, इसने कौन समझावे? अरे कोनी थारे कर्मां में नौकरी, अर के भूखे मरो हो बेटा? 10-15 किल्ले घर के हैं, म्हारा गुजारा हो गया था, थारा भी हो जाएगा। बावली हो रही माँ तू, तेरे समझ में ना आवे। तन्ने नू बेरा के ईब तो नौकरी लागण का टेम आया है, अर ईब है ना कोई सिफारिश कोनी चालण लाग रही, बगैर रुपया नौकरी मिले सारी सारी। अर जो थारला टेम था ना, उसमें तो सारे काम हाथ तै होया करते, ईब सारे काम मशीन तै हो, खेती में किम्मे ना बचदा बोड़ी माँ। अर माँ, एक बात और बताऊं, थारा टेम तो कट गया, अर नू लगा ले धक्का सक्का लगा के म्हारा भी कट जाएगा, आगे म्हारे बालकां ने मुश्किल हो जाएगी। अरे बेटा। तन्ने माँ इस तन्नू और समझानी चाहिए, तैयारी कर ले, कर ले। मेरला टेम तो लिकड़ गया, इस आला ना लिकड़ै। ले यो आए गया। माँ बेटे के स्कीम बनाण लाग रहे हो? किमे नहीं स्कीम कर रहे, हम तो घर की बता रहे थे। के बात, बहुआं ने कुटोगे? ना। बाबू, तन्ने सारी हाण उल्टी बात करनी के? बेरा ना भाई, माँ बेटी मीटिंग तो न्यू कर रहे हो, जणू बहुआं ने कुटण की प्लान कर रहे हो। फिर कूट देंगे, बहू भी म्हारी है, तेरे लिए ला ले। अमित, भाई खेत में चालना वो करना था बेटे, देख दोपहर कर दी तन्ने बुलाई। के कर रहा था भाई? फार्म भरण जा रहा था बाबू मैं एक बार। अच्छा। चलो भाई, भर आया? हाँ, भर आया। अरे इसके भी भर दे एक आधा फार्म। ना बाबू, मेरे कोन भरवाणे, मैं तो प्राइवेट नौकरी की किते बातचीत करण लाग रहा हूँ, अर मेरी उड़ै बात बण गई ना, तो अमित घर नै रह जागा, अर इसतै मैं कहूँ अपनी तैयारी कर लेगा। भाई। मैं भरवाया बाबू इसका फार्म, डॉक्यूमेंट तो इसके थे मेरे पे सारे। तन्ने तो सरकारी नौकरी की होड़ कोनी होंदी भाई, सरकारी नौकरी मिल जा ना, घर की सात पीढ़ी की नींव बन जा सै। तो बाबू तैयारी भी करनी पड़े उस खातर, ठीक सै? तो तैयारी कर ले भाई। या खेती तो तेरा बाबू कर लेगा, इब तो हाड़ पा चलना तेरे। क्यों कर लेगा? सारी उम्र तन्ने किमे इनके काले चाब रखे, इनकी खेत में कमाण की उम्र, इब ये फार्म भरे जांगे, लागे नहीं लूगे, यो मौका टिप जाएगा, फिर ये बुढ़ापा में कमावेंगे। एक बात बताऊं, उन्हें कहा, बिध की खेती बिध का साग, अर भगवान चाहो तो जा बुढ़ापा में ब्याह, बेरा ना कद नौकरी मिल जाया करे। बालक नै हिम्मत नहीं हारनी चाहिए, तू इनकी हिम्मत ना तोड़े। अर नौकरी लाग जाएंगे तो बढ़िया सै, अर म्हारा ही ना अड्डा का बना बिकेगा, खुंडा में बड़ दे सै। अरे इन काम लेण की टेम तो इब सही है। तू भूखा मरया था, इननै भूखे मारे थे, उस खेती में सब किमे होवै है। खेती में सब किमे तो पार ना पड़े, तेरला टेम गया, इब खेती में देख कितना महंगा हो रहा है। गेर के देखी थी अपन कदे, इतनी दवाई खाद गेरा करदे कदे? खेती लगण की आवे है पाछे, उसके ऊपर पहले बरोबर का खर्चा हो लिया। बाबू, इबकाल वा पूरी साल की जो स्लिप बन गया हो ना खर्चे, वा मेरी माँ ने वो बताई फिर। अरे तेरी माँ ने के बताणा सै, इन्हें बेरा तो कोनी। अरे नौकरी ने तो आंधी आओ, मींह आओ, ओले पड़ो, के बस है, एक बार में खत्म आ जाएंगे रुपये। और उरे थोड़े बादल होंदे हैं, जमीन पर चढ़ जा, कदे के मैं करना दे गलत काम। अर पाछे सी देखी कोन थी के माँ, वा ड्रेन टूट गई थी, सारी फसल की ऐसी तैसी मर गई थी। अरे बेटा, मैं तो न्यू सोचूं, तामे झझ लाग ज्यो, फिर लांदी तो कोनी सरकार, उसे बात का तो रोणा, इस खेती ने भी क्यों कहो? सरकार नहीं लांदी, वो सरकार की गलती है, और कोशिश नहीं करा, वो हमारी गलती सै। ना, ना बाबू, 2029 में इलेक्शन होणे हैं, अर इब है ना, 2 साल में बहुत घणी वैकेंसी आऊंगी। भाई, नंबर तो घणे ले रहे हो, पढ़ाई खूब करी है, जब कर्म होगे तो लाग जाओगे। देखो ए माँ, सीधी बात बताऊं, अपणे बस की तो सरकारी नौकरी सै नहीं, मैं तो करूंगा प्राइवेट और अमित कर लेगा सरकारी की ओ भाई, प्राइवेट नौकरी तो दूसरे की गुलामी करनी होता है। कर ले। सरकारी नौकरी तो फिर भी किते न किते ठीक सै। तो ठीक सै बाबू, मैं मेरी कापी किताब उड़ै ही ले जाऊंगा और उड़ै ही तैयारी कर लूंगा। भाई, कर क्यों ना कर लिए। आज तो तामे वो लाइन ठीक कर लो खेत की, जब तो तू मेरे सिर पर चढ़ रहा था। लत्ते ले जाए ना। और तू भी चल रे। चल। चलो, तू ऊपर ले, वो नाली से मार लिया, मुरला टीपा। ठीक सै। लाइन जोड़ दे इधर। ठीक सै। ले ले, चल के तीनों को बेटा ही करे, हाँ, साथ के लाके। कर आओ, ठीक सै, वो भी काम करण का एक नहीं, हिम्मत नहीं तोड़्या करते, जो कर तू तोड़न लाग रही है। हिम्मत की के बात है, वही बात कड़वी लागी, कोई लागे बैठे हैं ये, तू खेती तै भी खोवेगा इतना, मैं सही कहूँ। सारे काम होंगे। तू देवे मीठा लालसा, मैं मुंह पे कह दूं, कड़वी बेसंग लागो। अरे बालक ने लालसा दे रखा, बालक कामयाब होगा, और तेरे की डाली हिम्मत तोड़ देना, बालक कदी जी तोड़ जा। तू पटवारी लाग गया, तन्ने बतेरे फार्म भरे, बतेरी रेस पाड़ी, आड़े इस खेती में रह गया। ठीक सै, जा, तू जा, चाय बना के थर्मास में घाल ले, फिर किताब आगे सांझ हो जाएगी। सोचो, चाह की घूंट तो ले जी, उन बात काम काम को पड़े। ले, थर्मास में घाल ले, ले जाऊंगा इस भाई। रमा। हाँ। कर लिया काम? बस झाड़ू झाड़ू रह रही है। अच्छा, तेरे तै किमे बात करनी थी। हाँ, बता। बैठ जा। न्यू कहूँ थी, कल सांझ के लड़ाई करो थी छत पे? और ताई कह थी, बोले जोर जोर की आवाज आवै थी। बता बहू के इतने जोर की बोल्या करे? ताई ने कड़ै सुणगी मैं बोलदी। छात पै गुड़ै थी तू, आवाज तो मन्नै भी आई थी। फिर मैं कहा धणी ब्याह की बात सै, मैं के बीच में बोलूं। एक बात बता, जै किमे बात सै तो भीतर बैठ के नहीं सुलझा सकते थामी? अक दुनिया ने तमाशा दिखाण में मजा आवै थामी नै। ऊपर आ गया तेरला जेठ और झाड़ू काढूं थी और म्हारा घर का जिक्र करण लाग गया। मेरा भाई नौकरी लाग गया सै, बोल्या मन्नै भी नौकरी की पूछ ले, भी लगवा देगा के? तो तन्नै बेरा घर के कौन किसके होवै सै, पूरी जिंदगी का उलाहना देवै रे। और म्हारे घर के तन्नै बेरा जिसे सै। मेरी बात सुन, वो कह्या करै ना, जै कुणबा में तै एक टाबर भी लाग जाए ना नौकरी, तो वो कईयां की जिंदगी संवार दिया करै। इब न्यू बता, जै लाग रहे हैं, आगे बात कर लेगा, किमे 2 रुपये देकर नौकरी मिल ज्या है, तो फिर किमे जा है के? सागी भाई कोनी, चाचा का छोरा सै, इस बात का तो तन्नै बेरा है। फिर के हो गया? तो कहण में किमे जा था, तू लड़ाई खत्म करते न्यू कह दे, ठीक सै, मैं कह दूंगी। अच्छा, बिना बात करे नाट जा के भाई, कोनी बणा बात। मन्नै समझाया था। फिर? आप लड़न लग गया मेरे गेल, बोला मैं तो पूछूंगा, तू नहीं पूछेगी तो मैं पूछ लूंगा। यो तो कोई बात है? फिर तो न्यू कह दे, जा आप पे बात कर ली। भाई जी, लड़ाई जिद खत्म होया करे ना, तो खत्म करनी चाहिए। न्यू कोनी के बढ़ाई जाओगे। इब न्यू बता, आज तो वा काकी कहै थी, काल नै चार लुगाई और खड़ी कहण लागी तो इनकी बहुआं कै तो शर्म लिहाज ए कोनी, छातां पै चढ़ चढ़ के उड़ै हैं। कोई न्यू ना सोचै के घर की बात सै, न्यू कहेंगे पक्का बहुआं में किमे न किमे कमी है, जिब छोरे लड़ाई करै हैं। हे बोलण दे काकी ताइयां नै, ये तो न्यूए स्वाद लिया करै। तो जिद आपां नै बेरा है कि भाई हाँ, दुनिया तमाशा देखण लाग रही, मजे ले अपनी बात सुण सुण के, तो दुनिया तो सुनाणी के जरूरी है। तन्नै 70 बार समझा लूं, वा ए बात सै, तू बड्डी है अर मन्नै बड्डा बनना पड़ रहा है, मैं दिमाग तै काम लेऊं हूँ। एक बात बता, इतने तो करड़े भी कोनी बोलां थे, अर उन्नै तो मौका चाहिए, दीवार कै सहारै खड़ी रहवै है के म्हारी बात सुणन खातर, हैं? अर लोग लुगाई किसके घर में कोनी होंदी, सबकी होवै सै। सबकी होवै है, कोई दुनिया नै तमाशा ना दिखाया करै, अपणा कमरा में बैठ कर आराम तै चुपचाले बात करया करै। तो हम के बाहर गली में थे, अपणा छत पे थे। हाँ, तो मेरी बात सुण ले, आज पाछे किमे बात हो ना, थारी अनबन होवै, तो बैठ के सुलझा लिया करो। मैं तो बस या ए बात कहूंगी, क्यों बाबू नै ना घणी इज्जत कमा राखी है गाम में। अर थू थू होंदे बार ना लाग्या करै। वो कह्या करै ना, बनाण में तो पूरी उम्र लाग ज्या, अर बिखेरण में मिनट लागै। ठीक सै, आगे टाल कर देंगे। ऊपर छत पे जाण की टाल कर दूंगी मैं तो। तन्नै बहुत खारी लागण लागी मैं। खारी की बात कहूं ना, तो सारे मेरे ती कही जावै इस घर में। कोई नहीं सोचता मेरे बारे में। मन्नै तू अच्छी इतनी लागै है कि भाई हाँ, कोई किमे कहे तो मैं सुण ना पाऊं। मन्नै भी ताई तै एक ए बात कही कि भाई म्हारा घर का मैटर है, तू क्यों बीच में बोलै? समझा दी उसनै, इतनी नहीं बोलेगी। तो देख एक बार किमे है भी के। मेरे आगे तो उसकी जबान भी ना पाटै, गली में खो जाऊं जब है, अर बोलण दे, मैं पूछूंगी उसतै के म्हारी घणी बात सुणन लागी के। ना पड़न दे, वो क्या उनके घर में के होंदी कोनी, हैं? आपां अपणी अच्छाई तै जवाब देंगे। और दिन जा रही थी ना मैं गली में को, जद उसकी बहू गेल इतनी भूंडी घुलण लाग रही थी, मैं तो किसे के जाके कोनी कहंदी कि तू उस गेल घुलै, बहू गेल। तू काम कर ले, चल काम कर ले, मैं लत्ते तै कर दूंगी, कर ले काम। किमे कोई ना जाने। मैं तो सारे पीछे पड़े ना, वा ए बात सै, घर में लड़ाई होया करै। माँ। हाँ। ये जोड़ां का दर्द ना आपका दिन ब दिन बढ़ता जा है, डॉक्टर के दिखाणे पड़ोगे। ना बेटी, तेरे हाथ लागदे तो मेरा एकदम दर्द ठीक हो जा है। के डॉक्टर करेगा तेरे आगे? माड़ी सी ठा ली बेटी नै। ना माँ, दवाई तो देनी पड़ेगी। तेरा सुसरा, यो अखबार भीतर आन क्यां तै ठा लिया बेटा? अरे, यो अखबार कोनी उठा लिया यार। हाँ। यो बालकां का वो पेपर भरे थे ना फार्म। अच्छा। उनका वो आ रहा, बताओ रिजल्ट। आज? हाँ, के बेरा म्हारा लाग्या भी आ रहा हो, देख लेंगे। अक बेरा ना अपणे लाईं कोनी इस भर्ती में। तो चश्मे ला के तू भी देख सका था, पढ़ तो तू भी रहा है। मन्नै उनका नंबर का बेरा। अच्छा, अमित रै, अमित भीतरे बुलाओ। बुला ले, आ ए गया। हाँ माँ। अमित, ले, देख ले किसी है वो। आ रहा, बताओ रिजल्ट। अच्छा, रिजल्ट। तो हमने फार्म फूरम भरे थे उनका। देख ले, गाम के बात। क्या हो रहा है? कोनी बणी बात। मन्नै बेरा। ना बणी तो मुंह नै क्यों लटकाण लाग रहा है? फेर भर दिए फार्म। इसे कर्म कढ़ाएंगे, मन्नै बेरा। माँ, लाग गया हम दोनों भाई नौकरी। हाँ? है के? सच में बेटा? मैं भी के? तू भी। दिखाइए। देख। अरे दाऊ देख ले। चौथा नंबर पर तो मेरा नंबर है, सातवां पर तेरा है। बाबू, सच्ची में देखियो अमित है। अरे रुक जा, न्यू तेरा 87 था लास्ट में। हाँ। वो आधा दूर मजाक भी करे तो। ना बापू, मजाक कोनी, यो नंबर अमित का है, यो मेरा नहीं चल रहा। देख रे, मैं तो खुशी हो गई, दुखी हो जाऊं। मेरे तो लाग गया भाई। देखा, तू थोड़ा दिमाग का ही नहीं, मतलब, कित सै थारी किस्मत में नौकरी, फलाना धिकड़ा, होगी ना किस्मत में नौकरी। तो माँ हूँ, कह भी दूं, हाँ, फिर आज राजी भी तो कितनी होई हूँ। अमित, हाँ। एक बात है, ये बने, ये तावळ के मारे ना, अपन तावळे बुलाओगे। बाबू न्यू बता, सवामणी इब लगाओगा, पाछै लगाओगा? अरे, सारे काम करांगे, चिंता ना करे, इतना तकाजा मत ना करे। सवामणी बोल राखी थी, साची कहवै है। माँ, हाँ। सवामणी लागेगी ना, जिब लाग जाएगी। हाँ। हमें इतना हलवा बना लिया। हाँ, ये हलवा खाओगी, मिठाई मंगवावां। हलवा खुआओ, हाँ? आओ भाई, हलवा खुआ दे। भाई, है तो खुशी की बात है। हाँ। माँ, हलवा तो रोजे ना खावां, कद्दे बना लियो। पर मैं तो न्यू कहूँ, अपने बालकां ने साथ देना चाहिए, ठीक है? तेरे के तरियां किसी माँ बाप ने अपने बालक की हिम्मत नहीं तोड़नी चाहिए। बालक ने हमेशा अच्छे काम खातर प्रेरित करना चाहिए। अक बेटा कर तू इस काम ने, हम तेरे गैल खड़े हाँ, एक दिन जरूर कामयाब होगा। माँ ने कह दी थी, खेती में कमा के खा लियो, के खा लेंगे खेती में? बाबू, वो कह्या करै ना, पढ़ा लिखा होया करे, उसनै ज्ञान होया करे। ये माँ तो इतना ज्ञान था कोनी, माँ ने कह दी, वा कह दी, पर वा बात सै ना, भोळा ढोळा कै राम रुखाळी, भगवान ने सुण ली अपणी तो। बेटी, ये थारे जमाने के पढ़े लिखे और उस जमाने के अनपढ़, पढ़े लिखे भी फेल करे सैं। ये पढ़े हुए ना तो कढ़े हुए जरूर सैं। स्याणा, इतनी खुशी चाहे तो कुलदीप अर अमित होए थे उदन होई थी, चाहे इनका ब्याह में होई थी, चाहे आज होई, मैं तो खुश है। सही है, तू खुश थी है, पर ये तू है ना, या हंसी पहले हंसती रहंदी नी इनका गैल, तो और घणी खुशी होंदी तन्नै आज। बाबू, थम करो बात, हम मीठा बना ल्यावां। बना ले बेटी। खुशी ना, घर में थोड़ी बहुत तकरार तो। ए, हलवा चोखा बना लियो, वो तेरा ताऊ का नहीं दिया, बेचारा आदमी है, कटोरी खा लेगा। हलवा भी दे आवांगे, मिठाई भी दे आवांगे। रहण दे मिठाई नै, नरा जहर चाल रहा सै, घर नै बना लियो, किमे खाणा हो। तो घर बना लेंगे, बता बहुआं नै के बनाना है। इस अखबार की ना लेमिनेशन करवा के और मेरी फाइल में धरवा मैं। ओ भाई। भाग आला अखबार आया। ये तो भाग गए कुल। आयो, थारा और नंबर वाला रख दिया, बाकी उननै दिया ये। हाँ, ये तो दिलबाग का भाई। हाँ। हाँ। फोटो उतार ले इसकी। ठीक। फोटो कोनी, यो पेज ठा के धर दूं और बाकी दिया होगा पापा उनका। कोई कोई चीज तो लक्की हो जाए। इब तम हलवा खा लोगे? भैंस भी देखी सै, गाम में बंध रही है छाया में। जा, संभाल ले, इतना हलवा बना है। ठीक है। तावला आइए, कदे फिर यो ठंडा हो जा। खा दिया बाबू। हाँ। माँ, आज सच्ची बता, तन्नै कितनी खुशी हुई है? अरे बेटा, मैं तो आज बहुत खुश हूँ। हैं? सच्ची बताऊँ बेटा, परमात्मा ने म्हारी सुनी सी, सबकी सुने भाई।